नमस्कार संगवारी हो, मैं किरण अपन चैनल किरण साहू सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। तो कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब बहुत स्वस्थ हो और बहुत अच्छा हो, मस्त हो। तो ठंड के दिन तो दिन के दिन बढ़त जाथे, मतलब अब दिन के दिन ठंडी बहुत ज़्यादा लगत हे बे, है ना? अउ आप मन तरफ कैसे लगत हे, तेला कमेंट करके ज़रूर बताहू। अउ मैं हा आज के व्लॉग ला शाम कन 5 बजे से स्टार्ट करत हूँ। तो शाम कन 5 बजे मैं खाना वाना बनाना स्टार्ट करे हूँ। तो ये देखो, मैं बनात हूँ भांटा के भरता तले वाले अउ टमाटर के चटनी। तो देखो, काम वाम ला करत रहे हूँ, तो एकर वजह से असली बात हमन ला कहीं जाना रहिस हे, हमन दोनों देरानी जेठानी कहीं गे रहेन। अउ कहाँ गे रहेन, ये आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहू, तब पता चल ही जही। अउ जाना रहिस हे ही करके खाना ला बनाना मैं हा जल्दी स्टार्ट कर दे रहे हूँ। तो मैं सोचे चल, वीडियो ला अउ नहीं तो क्लिप ही बना लेत हूँ करके, काबर जल्दी जल्दी होत रहिस ना, एकर वजह से मैं आप मन के सामने मतलब व्लॉग की स्टार्ट नहीं कर पाहूँ, आप मन से सामने नहीं मिल पाहूँ। तो मैं हा ऐसे बैकग्राउंड में हे वॉइस देवत हूँ, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। अउ देखो, हमन की दोनों झन हा, दोनों झन ही नहीं, लइका पिचका मन भी गे रहिस हे। हमन सब्बो लइका सियान, हमन दोनों देरानी जेठानी, हमर मन के लइका मन हा कहाँ गे रहेन, तेन ला आप मन आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू ना, तो पता चल ही जही। तो ये देखो, चावल वगैरह चढ़ा हूँ, दाल ला धो के चढ़ा हूँ। अउ का बोलथे, ए मेरन मोर बेटी आ गे रिहिस हे, त ओकरे सन कुछ बात करत रहे हूँ मैं हा, पढ़ाई, ओकर नंबर कम आ गे रिहिस, त चिल्लात रहे हूँ, तो जा पढ़ इसे करके। अउ ये भांटा में मसाला भर के फिर मैं हा ओला कढ़ाई में डालत हूँ। तो शाम कन के काम इसी एक साथ हो जाथे, तो मैं सब ले एक साथ कर लेत हूँ संगवारी हो, काबर कि एती बर भी करना है, ओती बर भी करना है, इसे करके तो एक साथ करथों तो जल्दी हो जाथे। तो भांटा जब तक तलत रथे तब तक मैं बर्तन ला भी जमा लेथों करके बर्तन ला जमात हूँ। तो ये देखो, अउ बीच बीच में सब्जी ला भी आके चलात रथों, तो दोनों काम एक साथ हो जाथे। अइसन में अलग अलग करबे त टाइम भी बहुत ज़्यादा लगथे, है ना? तो देखो आप मन वीडियो में ऐसे ही कंटिन्यू बने रहो। तो ये देखो, फाइनली मतलब ये भांटा तो लगभग लगभग तला चुके हे अउ टमाटर के चटनी बनाए बर भी फोरन ह मतलब हो चुके हे, मेथी अउ ओकर मिर्ची के। तो टमाटर ला डालत हों। तो फाइनली अब बन जही, ओकर बाद ही मैं आप मन के साथ मिलहूँ। तो ये देखो संगवारी हो, मोर भांटा के भरता तैयार हो चुके हे, धनिया वगैरह डाल के, अउ टमाटर के चटनी थोड़ा सा ही बचे हे, तो ओला भी कंप्लीट करहूँ मैं हा। मतलब बस ये दे इतने में ही ये कर दे हूँ। अउ ये थोड़ा से सूखा होही तो मैं वीडियो ला बस यहीं तक बनाहूँ, काबर कि रोटी भी बनाना रहिस हे अउ हमन ला जाना भी रहिस हे एकर वजह से। तो चलो चलथन। तो ये देखो हमन आहन साई मंदिर, काबर कि गुरुवार के दिन रहिस हे। अउ ये वीडियो थोड़ा लेट अपलोड होत हे, काबर कि समय नहीं मिल पाइस हे एडिट करे बर, एडिट नहीं होए रहिस हे एकर वजह से। तो हमन ह सब झन आए रहेन साई मंदिर, तो आप मन भी दर्शन करो। देखो, अउ गुरुवार के साई मंदिर में बहुत ज़्यादा भीड़ रथे, तो आप मन भी देख सकथो कि कितना लंबा लाइन लगे हुए हे। हमन ह बहुत पीछे लगे रहेन अउ आरती शुरू हो गे रहिस हे। तो देखो आप मन भी वीडियो में, अउ वीडियो ला ये देखो, हमन भी लाइन में लगे हेबन। तो इसी करके अंदर जाथन। तो ये बाहर के हरे, हाँ, नहीं, ये बाहर के नहीं, वहीं पर के ही हरे। तो देखो, बेबी ये करत रहिस हे, फिर हमन लाइन में खड़े हो हन। तो ये लइका मन बहुत ज़्यादा मस्ती करत रहिस हे। तो अब हमर मन के भी नंबर आगे, तो मैं दर्शन करे हूँ और बेबी ला महाराज जी ला दे हूँ। तो देखो, महाराज जी बेबी के दर्शन करवाथे, ओकर बाद हमन नीचे आ गेन। तो भीड़ बहुत ज़्यादा रहिस हे, एकर वजह से ज़्यादा क्लिप नहीं ले पाहन। और नीचे में ये देखो प्रसाद, ये ह तो वैसे नीचे के ही मंदिर है, जहाँ पे साईं बाबा हेबे। और ओकर बाद ये नीचे के लिए, तो वहाँ पे लाइन लगे के बाद ओकर बाद प्रसाद ले बर यहाँ खिचड़ी मिलथे ना, ओकर लिए लाइन लगे रहेन। तो ये देखो, सब कोई बैठ के खाहन। तो ये वीडियो बस यहीं तक रहिस हे। कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर बताहू।